राम राम सा, सुबह री स्वागत है आपरो एक बार बड़ी। तो सुबह री बजगी 6 और 6 बजे नहा धो my आई, दरवाजो खोलियो तो मने बैठो पराव तो बारे ठंड में। पूरी रात तो आडू खोली मोह पड़ गयो और आज सुबह सुबह धुंध आई है पूरी धुंध। धुंध तो वैसे 2 दिन आवे लेकिन आज ज्यादा है थोड़ी सी। तो हैप्पी हैप्पी धनतेरस। कई तो करी है 10 तारीख री और कई करी है 11 तारीख री। तो मैं कर दियो दियो लक्ष्मी जी रे आगे सुबह बेगो। तो आप सब री कैसी आई है दियाली और धनतेरस? बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं सबों ने और सबों री खुशियां आवे घर में और दीपावली बहुत ही बढ़िया आवे। काम करो। ओके। दियो जला दियो और दियो जलाने बाद में जाए गाय दूने और गाय दूध और बाद में करनी है मने चाय। गाय दुए चाटे माथे दुए, टोगड़ी माथे दुआड़े कोनी और चाटे माथे एक जन चाटो नोखे धके और एक जन दुए, तो गाय दूध ले आई और चाय म्हारी बन रही है। म्हारे तो ब्लैक चाय बन गई और लास्ट में बन रही है दूध वाली। और खाना पीना कर करा मैं तैयार हो गया हूँ और 10 बजे दिन रा, 10 बजे ज्यों भी दिन री 10 बजे और ज्यादा धुंध आई है, दिन आयो जो। और अठे बन रियो है दूध रो मावो मन अगले दिन वास्ते, कहीं भी दीपावली रो बनावण वास्ते, चाहे चक्की बनाओ, हलवो बनाओ। अठे म्हारा शौक रम रियो है कुत्ती रे हाथे और मैं सभी काम कर करा निवड़ निवड़ा बह गई हूँ। साफ सफाई भी करनी है और सिलाई भी करनी है। इस कमरे में सफाई करनी है म्हारे, जे कोई कपड़ा के नोखेड़ा और कोई के नोखेड़ा पड़िया है। ओ म्हारा से बनाई वीडियो में ध्यान रह्यो कोनी, बेटा कणो बनाई आप जूम कर कर। गुदड़ पूरा ही नीचे नोकिया और नोक हूँ बह गयो सिलाई माथे और अच्छे कहीं गुदड़ नीचे नोकिया है और कहीं ऊपर ही पड़िया है कि मनो आए गाँव गियोड़े मन लावने तो आए पाछो जान जे माए। हूँ बह गयो मशीन माथे कपड़ा सिलाई करने, गुदड़ पूरा ही पड़िया है, म्हारो हाथ पुगे कोनी, पच्ची तो ऊंची घणी है। वो आवे जिते वेट करो और हूँ करो सिलाई और गुदड़ पटक नीचा बाहर दौड़ गयो सो। तो अठे वो गाँव आने रे बाद में असे बना दियो वीडियो, क्यों आओ कोनी वीडियो में। जण के तो भाऊ रो वीडियो बना दो, भाऊ रो वीडियो बना दो। म्हारो तो पुगे कोनी आदन, ओ ढोल रे ऊपर चढ़ियो, ढोल रे ऊपर है, ऊपर हाथ पुगणो बहुत ही मुश्किल है। इन वास्ते हूँ होट होट गुदड़ जलाऊँ तो बाहर ना आ गयो सो तो। फोन रो लॉक खोलियो कोनी, बदमाश घणो है, फोन रो लॉक खोले, गेम रमण बह जावे और पढ़ाई करे कोनी, इन वास्ते फोन रो लॉक खोलियो कोनी। बैठ बैठ आज जस गई के हूँ भाऊ रो वीडियो बना, भाऊ आओ कोनी सोशल मीडिया माथे तो हूँ आज भाऊ रो वीडियो बनाई दे के। और हूँ पूरा ही गुदड़े जो होट पासा झटक झटक और होट होट चलाऊँ और माथे जिमा सके गुदड़ बीजा जिमा जिमू ने फाइनल कर दिया हूँ। तो अठे हूँ कोई कपड़ा री तैयारी फाड़ा तोड़ो कर रहे, पूरी पाड़ पर्दो लगा दियो गुदड़ जिमान ने पूरे। और कमरे रो गई है बाहर झाड़ो और हो गयो है, दियो भी हो गयो है। आज धनतेरस रो है तो सब दस कई करी तेरस रो और खाना पीना हो गया है हमारा। फाइनली दीपक भी जला जलू। और आपरे दिन केड़ो रह्यो है कमेंट बॉक्स में जरूर बताया। और हैप्पी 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 दीपावली सबों ने बहुत बहुत। तो मिलो अगले वीडियो में आगे सुबह, जित्ते तक गुड नाइट सबों ने। दिया जला काफी में फाइनल हो हुआ, मैं बाद में वीडियो एडिट करियो तो काफी फाइनल हो हुआ, मैं भूल गया हूँ। और मिलो अगले वीडियो में, जित्ते तक।